प्रवेश होइला जाई श्रीराम छामुरे बोलई जे सौमित्री मते न बरिला ए युवक आपन सान भाई मते मना करि देला प्रबोध करिण तुम्भ धामको बेसिला मदन आरती मुझे होइल बाई मुखा मात्रे आग सह्य करि पारुनी तुम्भे मोर कथा न जानर घुसाई लंकागढ़ राजन रावण मोर भाई जानिछ तिनी पुरे समान ताहाकु नाही केही भाई तार विभीषण कुंभकर्ण वीर मते बरंतीण बंधु होइबे तुम्भर ए युवक हे सुंदरी काहे काल विलंब जी आपण आपण मते पत्नी रूप में ग्रहण करंतु ए वीर गो कथा मान राजकुमारी मो पाई की बारत गो कथा मान राजकुमारी गो कथा मान राजकुमारी उठैला नारी जानमु सुंदरी उठैला नारी जानमु सुंदरी अनपुरुषरे नबलामती गो कथा मान राजकुमारी सीता मोर जीवन धन ए नारी आपन जीवन अरे मो छी ताबिनु केही नाही अन्य सीता मोर जीवन धन ताबिनु केही नाही अन्य श्यामंगे मोर सुना दे हो सीता श्यामंगे मोर सुना दे हो घटके भाषण प्रणय प्रीति गो कथा मान राजकुमारी आपण मते ग्रहण करिबेनी सीता मोर गजमुकुता काचमाली तुरा जसुता सीता मोर गजमुकुता काचमाली तुरा जसुता मुहि बनचारी तुरा कुमारी मुहि बनचारी तुरा कुमारी केमंते घटिब मन कथा गो कथा मान राजकुमारी ग्रहण करिबेनी हे सुंदरी हाँ तू जो मनरे अभिलाषा नहीं किया हाँ वीर
ତାହା ମୋ ପକ୍ଷରେ ଅସମ୍ଭବ। ଅସମ୍ଭବ ସୁନ୍ଦରୀ କାହିଁକି? ତୁମକୁ ଫେରି ଯିବାକୁ ହବ। ଫେରି ଯାଅ ସୁନ୍ଦରୀ, ଫେରି ଯାଅ। ଏ ବୀର ତୁ ଜାଣି ନାହିଁ ଏ ଶୂର୍ପଣଖା ଚାହିଁଲେ କଣ କରିପାରେ? ଏଣେ ଦଶ ଛାଡ଼ି ରାମ କରୁଅ କାରଣ ସୀତାଙ୍କୁ ଖାଇଲେ ତ ସରିବ ବର ପଣ। ଏତେ ବୋଲି ନିଜ ରୂପ ଧରି ରାକ୍ଷସୁଣୀ एते बोली निज रूप धरी राक्षसुणी प्रतिज्ञा देखाई कहई शिर झूली ये जानकी ऊपर को मारी न पड़ीला जानकी ऊपर को मारी न पड़ीला आश्चर्य होइल मने रखू लपति देखो करी काम पुराइले सुमिति बोलो हे लक्ष्मण तू सुन मोर बाणी तेण पकड़े राजा सीता तुझे डराउछि लक्ष्मण तू चाह चक्र प्राय हरिण बुलाइबे निबाहा नासिका श्रवण बेगे छेद होए हार भाई बोले सदा शिव भाई उग्र धन कर कहत
ଆଉ କାଳ ବିଳମ୍ବ ନ କରି ଭାଇ এই রাক্ষসীর নাশ শ্রবণ ছেদন কর ব্রত ଆପଣଙ୍କ ଆଜ୍ଞାକୁ ଛେରି ଅନୁସାରୀ ଆଜ୍ଞା ଦେଇଥିଲେ ରାକ୍ଷସୀକୁ ପକାଇଥାନ୍ତି ହିରେରେ ରାକ୍ଷସୀ ଏଇ ଲକ୍ଷ୍ମଣ କବଳରେ ରକ୍ଷା ନାହିଁ ସ୍ତବ୍ଧ ହୁଅ ରାକ୍ଷସୀ ହେ ରାକ୍ଷସୀ হে সোনি লক্ষ্মণ যে বেগে চালি গহরে সর্বরক্ষা মুখ চাহি বচন বইলে সামান্য তু ভাবছু আবেদনি জহর କରୁଥିଲି ବିଳାପ ଏଥର ପାଇଲୁ ତୁ ଶାସ୍ତି ଲକ୍ଷ୍ମଣ ମାତା ଏ କଣ କରୁଛ ଲକ୍ଷ୍ମଣ? ହେ ମା ତୁମ୍ଭେ କଣ ସ୍ତ୍ରୀ ହତ୍ୟା କରିବ? ଭାଗ୍ୟ ଦେଲେ ରାକ୍ଷସୀଙ୍କୁ ପକାଇ ମାରି ନାହିଁ ରେ ଲକ୍ଷ୍ମଣ, ମାତା ଅକାରଣ ସ୍ତ୍ରୀ ବଧୂ କଲ ନା। ମାତା ତାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ, ନା ମାତା ତାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ଲକ୍ଷ୍ମଣ। ନା ମାତା ସେ ତାର ଶାସ୍ତି ପାଇସାରିଛି। କଣ କହୁଛ ମା? ହେ ସ୍ୱାମୀ, দেবী জানকী ଲକ୍ଷ୍ମଣକୁ କହ ତାକୁ ଛାଡ଼ି ଦେବି। କହ ସ୍ୱାମୀ। ভ্রাতা লক্ষ্মণ ভাই দেবী জানকী যাহা কହୁଛନ୍ତି হে ভাই ସବୁ ସତ୍ୟ ଭାଇ। କଣ କହୁଛ ଭାଇ? ରାକ୍ଷସୀ ତ ଦୋଷ ଅନୁରୂପୀ ଶାସ୍ତି ପାଇସାରିଛି। ଭାଇ ହଁ ଭାଇ, ତାକୁ ଛାଡ଼ି ଦିଅ, ଯାଉଛି ପଳେଇ। ଭାଇ
দেখি করি সীতা রাম হরস হইলে লক্ষণ চাহি বচন বহিরে চাহি বচন বহিরে ছাড়ি দিও লক্ষ্মণ হে যাও সে পথাই ভাই হে ভাই দর্শন রূপে শাস্তি পাইলা দেহি শাস্তি পাইলা দেহি ভাই भ्राता लक्ष्मण कहत भाई स्त्री बध करी हम सूर्य वंश को कलंकित करिबा ना भाई ताहेले काल विलंब काहे भाई राक्षस को छाड़ी दिया जाओ से पला तो था क्यों भाई हे राम